मन के जोहार, कैसा ना हो? उम्मीद है अच्छा है। मैं संजय और तोनी मन के स्वागत है हमिन के और एक नতুन भिडियो में। तो आज हमिन मन बात करबो हौद অসম আদিবাসী ছাত্র সন্থা অর্থাৎ চমুকৈ कहले आशा के बारे में। तो भाई देखा, आशा एक ऐसा संगठन लगे, आशा के नाम सुनले से हमिन के आदिवासी पब्लिक सबके सीनाटा चौड़ा हो जाएला। आदिवासी पब्लिक सबके कोनो भी केस होलाक, धर ले घरे माटी बाड़ी के केस होलाक बा काकरो घरे छुआ पुता के अरुणाचल ले जहन, काकरो बेटी बहन कहाँ भाग गया है, तो सबसे पहले एखान हमिन के आदिवासी पब्लिक सबे आशा संगठन के जानकारी देना, काले कि उ सब একটা भरोसा है कि ई संगठन हमी के इके समाधान करके हमी के देई। लेकिन आज के डेट में अगर देखबो तो हमिन के हौद অসম আদিবাসী ছাত্র সন্থা অর্থাৎ आशा आज के डेट में दुई भाग हो जाए, হয়তো राउत सब मन गम पाते हैं, ठीक है। तो आज के वीडियो में हम अहे विषय के लेके बात करबो, आशा संगठनটাকে कैसन से एक करे पारबो और एक करले से हमिन के का का फायदा है और हमिन मन कितना ताकत पाबो, ओके लेके आज में बात करने वाला है। तो वीडियो एकदम शुरू से अंत तक देखबा। चैनल पर नতুन हा, चैनल के सब्सक्राइब कर देबा, ओकर साथ में फेसबुक पेज के फॉलो नहीं कर रहा, फेसबुक पेज के फॉलो कर देबा। आवा चल, आज के इस वीडियो के स्टार्ट करबो। 2 जुलाई 1996, लखीमपुर डिस्ट्रिक्ट के जनबस्ती में जस्टिन लकड़ा के नेतृत्व में आशा के जन्म हो रहे और ई आशा संगठन के একটা উদ্দেশ্য रहे कि आदिवासी के खातिर मात माते কাছে। হয়তো আর সব মান গম পাতে, হামিন के बहुत किनी समस्या है। आज तक ले हमिन एसटी नहीं पाही, माटी के पट्टा नहीं के, बहुत किनी बागान के हाजिरा नहीं बढ़ते, बहुत किनी समस्या से जूझत ही। एकरे लागिन ई जितना भी समस्या के समाधान करे खातिर একটা संगठन बनाल जा रहे, এটাই रहे आशा, ठीक है। तो लेकिन आज के डेट में अगर देखबो तो आशा संगठन हमिन के हमरे মাঝে দুই ভাগ হয়ে है। একটা সংগঠন বেলেগ है, একটা সংগঠন বেলেগ है, মানে কামটা একে করতেন लेकिन संगठन बेलेग बेलेग হয়ে। सबे आदमी सब कहतन कि आशा संगठन एक होइक लगी, एक होइको एक एकता होइको काम करे लगी बोले कहतन, लेकिन এখন থাকলে দু ভাগ এখন থাকলে নি মিলেন। তো হয়তো আর সমান গম পাতে হ্যাঁ, রিসেন্ট মহাসভা হলাক, 19তম আদিবাসী মহাসভা হলাক। পহিলা महासभा आदि प्रदीप नाग डंगरिया के टीमटा करलाक, ओकर साथ में दूसरा महासभा गौरबिंग हेम्ब्रम बोल को है, उ टीमटा करलाक। भाई একটাই মহাসভাকে দুই দুইবার করেন और একটাই জনটা নাকি হামিকে আওয়াজ উঠাইক লাগেলা, ওহে আওয়াজটাকে দুই দুইবার উঠায়েন। ওহে আওয়াজটাকে যদি হামিন মান একে একে গুট হইকে যদি कहती তো পাওয়ারটা বেশি রাতাক ন। आशा भाग होके कारणटा का है, ওটা মই भी नहीं जानो ना, लेकिन आसाम के जितना भी पब्लिक है, सबे चाहे ना कि आशा संगठन अगर एक हो जाए, एक हो যদি কাম করি তো বেশি ভাল হয়, সবেজন কয় না। তো যে কি নাই হোক, আশা সংগঠন যদি এক হয়ে যায় তো হামিনকের আদিবাসী খাতির বহুত ही ज़्यादा ভাল হয়, কালে কি হামিন মান সবেজন এক গুট হইক হামিন আপন আওয়াজটাকে উঠাইতে পারবো, আমার অধিকারটাকে মাঙে পারবো। এখানে আগার হামিন মান দেখবই তো কাহো যদি কোনো একটা প্রোগ্রাম হইলা, ধরলে কাহো ধর্না কার্যসূচী হতে, তো পহিলা দেখেন ওটা কোন টিম, কোন আশাকের প্রোগ্রাম লাগে, তা প্রদীপ নাগের টিমকে লাগে না বেলেগ বেলেগ টিমকে লাগে, এরকম মানে দেখলে না পহিলা। আগার যদি ওটা প্রদীপ নাগের লাগে টিম, তো বেলেগ টিমকে আদমি সবে কবেন নাই, ওটা আমি নিয়ে যাবো, ওটা আমার টিম না লাগে। এরকম কই কো আদমি মানে হওয়ালা ধর্না কার্যসূচী বা কোনো একটা প্রোগ্রাম হয় তো হওয়ালা মানে আদমি কম দেখে স্যার পয়লা। আগার যদি আমার আশা সংগঠন যদি এক হয়ে যায়, এক হয়ে যদি কাম করি সবে আদিবাসী ওলাই বই, তো কাহে কে আমার जोनटा प्राप्य है ওটা কে নি দে রে। তো এই जोनटा নাকি হামিনকের মেন প্রবলেম হিয়াই হয়ে है যে হামিনকের সদৌ অসম আদিবাসী ছাত্র সন্থা অর্থাৎ আশা সংগঠনটা এক হইক লাগি, তবে যাইক হামর जोनटा নাকি অধিকার है, प्राप्य গিলা পাইক है বা হামর जोनटा নাকি সমস্যা है समाधान হয় বলে মই সোচনা, ঠিক है। তোহর का सोच है ওটা তোহরে মান कमेंट में जरूर करबा। और हाँ, মই একটা এর উপরে ভিডিও একটা बनाई रहा অলরেডি और जितना भी हमिन के पब्लिक सब है, मोर विवार सब है, सबे जन कहे ना कि आशा संगठनটা एक होइक लगी और हमिन के समाज के बचाए के तो एक होइके लगे वो सबके। तो सेकेंड लागिन मोर भी अनुरोध है, हमिन के विवार सबको अनुरोध है, आशा संगठन যদি এক হয়ে যায় তো हमिन के पावरটা बेलेग हो जाए बोल मैं सोचना, ठीक है। तो आज के वीडियोটা इतने समाप्त करबो। छोटा सा वीडियो रहा है, उम्मीद रहा रर सब मन बुझ पाला और रर सब मन के निजर निजर राय कमेंट में देबा और कैसा लगा जरूर बताबा।